राम राम सा, मैं भीखालाल व्यास, यूट्यूब चैनल अंतस री लकीरां रे माध्यम सूं आप सबरो अंतस सूं हार्दिक स्वागत करूं। आज मैं म्हारी कहानी पाणी री ढाळ आपरे सामने लेने प्रस्तुत हुयो हूं। आ एक समाज में बढ़ रही समस्याओं माथे आधारित कहानी है। राम नाम सत है, सत से मुगत है। आगे आगे चार खोंदिया, आपरे खबे माथे सींडी उपाड़ियोड़ा, सींडी माथे ढंक्योड़ी लाश, सबसूं आगे एक छोरो गंगा जल रास्ता माथे छिड़कतो, लारे एक आदमी हाथ में रस्सी सूं बांध्योड़ी लटकती हांडी, जिण में सूं अग्नि रो धुओं निकलतो हो, लियोड़ो। लारे 20-25 जणा, कोई थोड़ा घणा रोवता, कोई आंख्यों मसलता और कोई रोवण रो नाटक करता। रोवण रो ही नाटक हुवे। मैं सोचतो हो, कांई संसार है, नी चावता तो कोई मिनखों ने दिखावण वास्ते रोवणो पड़े, बतावणो पड़े कि मने तकलीफ हुई री है, रोवणो आई रियो है। और हंसण रो ही नाटक हुवे, मन में रोवे पण ऊपर सूं हंसे, सोमला ने बतावे कि मैं हंस रिया हूँ। थाप देने मूंडो रातो राखे। इण नाटक रो नाम ही तो संसार है। मैं सोचतो हो, भगवान अगर यूं कर देवतो कि हुवे हुवे जेड़ी होठे आवे, वेड़ी दिखे तो नकली रोवणिया, नकली हंसणिया दोनों री पोल खुल जावती। चोरों तस्करों लारे पुलिस लगावण री जरूरत ही नी पड़ती। देखते ही ठा पड़ जावतो कि ओ चोर है, ओ तस्कर है, ओ डाकू है। पण मन री सोचोड़ी कद पूरी होवे? मोयला काला और ऊपर सूं बुगले री पोंखड़ी कई दिखे, सफेद झक। चोर चक्का ईश्वर रा भगत दिखे, मोटी टीकी, गळा में टणकी माळा, मिंदर में प्रसाद चढ़ावता परम भगत। मिनख धीरे धीरे मसाण कोनी चालता हा। लारे पांच-सात जणा कोई बातों करता हा, कोई बीड़ी धुकायर धुओं काढता हा, तो कोई नीची धूणकियां चुपचाप चालता हा। मैं लारे लारे चुपचाप चालतो रह्यो। मार्ग में विश्राम घाट आयो, छेलड़ो विश्राम। जिण जमी माथे जाया, जन्मिया, रमिया, खेलिया, उण जमी माथे आखिरी विश्राम। पछे तो वो शरीर अग्नि में मिल जावणो है, राख राख में मिल जावणी है, माटी माटी में मिल जावणी है। घड़ी पल रो खेल, पलक झपके जितरो। मसाण आई गयो हो, लकड़ियां वठे पहले सूं ही पूगी ही, चिता खिड़क दी ही। थोड़ी ताल में लाश इण माथे राखी जावेला और पछे देखतो ही देखतो आग री लपटों इणने समेट लेवेला। मैं एक खूणा में बैठ गयो, नीची धूणकियोड़ो, चुपचाप एक टक सूं उण लाश ने देखतो हो। लाश गुलाबी ओढ़णा में विटोलियोड़ी, नुवो ओढ़णो चमाचम, माथे कोर दियोड़ो। थोड़ी ताल में सींडी माथे सी रस्सी खोलीजी, ओढ़णा माथे सूं आगो लियो और लाश उठाय और चिता माथे राखीजी। म्हारे रूं सूं आंसू निकलण लाग्या। आज सूं 4 बरस पहली मैं इणने सजा धजा ने लाड कोड सूं बींदणी बणाय अठे मेली ही। कोई सुपना संजोया हा और कोई अणूतो उछाव हो। भाटा जितरा देव पूज ने शहर रा हर शफाखाना में दवा दारू कराय ने और पितरों और कुल देवताओं री मनोतियां मोन मोन ने जद मैं थाक गयो हो, तो मैं आ पक्की निश्चय कर ली कि हमें तो मरियो पछे पाणी देवण शायद म्हारे भाग में लिख्योड़ो ही कोनी। ब्याव हुयो ने 12-13 बरस तो ही ओ ईज आस नी रही, तो म्हारी लुगाई तो बांझ रो संबोधन सुणण लागी ही। म्हारे परिवार ही म्हारी संपत्ति कोनी ललचाई निजरों सूं देखण लाग्या। घणो ही धन है, ने कोई खावण वाळो ही कोनी। 100 बरस पूगतो तो सब आपों ही है, भाई सैण केवता हा। ठा नी कुण खावेला, बुढ़ापा में किण रे भरोसे रेवेला? कोई टाबर हमेशा ही साथे राख देवता चाहिए। इण तोमणी रा 13 भव है भाई, ठा नी भगवान किण तरह री मौत मारेला। कोई मूंडे और कोई परपूठे केवता। पण भगवान ने तो कीं और ही मंजूर हो। 14 बरस होता होता आस रही और सला रो जन्म हुयो। पछे तो नालो नाल तीन फेर छोरियां हुई और पछे जन्मियो नरेश। टाबर री इच्छा जद पूरी हुई तो म्हारी लुगाई में जीवन री एक नवी आशा जागी। वा ई लुगाई जिको पहली जिंदगी खाली घसीटती ही, हमें कोई करणो है, किणने वास्ते भेळा करो, ठा नी किण रा देव कुण जुवारेला, उणमें म्हारा टाबर, म्हारो घर रा भाव आवण लाग गया। टाबरों ने अणूतो हेत दियो, जापे री पीड़ वा ई समझ सके जिणने जापो हुवे। टाबर रो मोह उणने ही लागे जिको 9 महीना बारे मरे। रात गई और दिन आयो और दिन गयो और रात, बातों करता करता दिन निकल गया। सरला 12वीं क्लास पास कर दी। हमें तो उणने हाथ पीळा करवा री चिंता हुई। आगे पढ़ा ने कोई करणो है, ऊपर किसी नौकरी करावणी है। और ससुराल वाळां री मर्जी हुवे तो छोरी पढ़ावता, ए घोड़ा अर ए मैदान। आपों तो आपों रो फर्ज पूरो कर दियो। हमें हाथ पीळा करावण देऊं तो गंगा जी नाया। म्हारी लुगाई फैसलो सुणाई दियो। चोखो घर वर देख ने सरला रो ब्याव कर दियो। म्हारी हैसियत मुजब मैं लेण देण ही तो आपने करियो। बरात रो स्वागत ही जोरदार करियो और राजी बाजी गाजे बाजे साथे सरला ने विदा कर दी। चिता माथे सरला ने सुवाई दी ही। म्हारो दोईतो, जिको के मुश्किल हूँ 2 ही बरस रो हो, माँ ने दाग देवण साथे कने ऊभो हो। उणने ठा ई नी हो कि दाग कांई हुवे। उणने ठा ई नी कि माँ क्यूं सूती है लकड़ियां माथे। उणने ठा ई नी कि वा क्यूं बोलती कोनी। मिनख उणने उपाड़'र अठे क्यूं लाया है। माँ ने दाग तो बेटो ही देवे, बेटो दाग देवे तो माँ सीधी मोक्ष में जावे, मिनखों कह्यो। जरे इण फूल ने साथे लेन आया हां। टाबर है, कठी घबरीज नी जावे, इण वास्ते उणरो काको उणने गोद में उठाय और लेर आयो हो। टाबर कने तो खाली नाम करावो रे, बाकी सब काम थूं करजे रे सुरेश, सरला रा ससुर जी बोलिया हा। और थोड़ी ताळ में दाग दे दियो। सरला री लाश धू धू करने बळण लागी। उणरी फूल जैड़ी कंवळी काया आग री लपट में सवावण लागी। डील री चमड़ी बळ बळ ने खिरण लागी। मांस बळण री चिड़चिड़ाहट आवाज आवण लागी और मां री हिये री लपटें उठण लागी। ब्याव रे पछे 3-4 महीना तो ठीक चालियो, पण पछे खटपट शुरू हुयगी। कदी दहेज री खटपट तो कदी गांव री गवाड़ री खटपट। माँ रोटी बणावती कोनी सिखाई करम फूटोड़ी ने। धबळ धबळ पीसे ने जाती रा पग दीसे। ठकराणी सा हुवे ज्यूं 8 बजे तांई तो पड़ी रेवे। घर रो काम कुण करेला, थारो बाप? मिनख केवता के धनवान है, धूड़ है इणों रा धन में। मूंजी कठे रही, दियो कांई है? 12वीं तांई री पढ़ाई, कोई पढ़ाई में पढ़ाई हुवे? आज तो जिणरे माथे माथे भाटो फेंक्यो हुवे नी, वो ही बीए एमए तो पढ़ियो दिख रे। 12वीं ने बापड़ी ने कुण पूछे? रूप रो घमंड है, ठा नी रूप होतो तो कांई करती, आभे रे फाड़ो कर देवती। खटर पटर बढ़ती गई। कई वेळा सरला इणरो जिक्र करती। मैं केवतो, जठे बांधिया वठे ही छूटेला बेटा, पाणी आपे ही पाणी री ढाळ उतरेला, आज नी तो काले दिन फिरेला। अर मैं तो राजा रावण री कोनी चाली, मैं समझावतो। समय निकलतो गयो, सरला रे दो ही टाबर हुय गया, बड़ी छोरी और छोटो छोरो, पण उणरी हालत तो दासी सूं ऊपर नी उठी। थोरी छोरी बीमार है, मूंडो देखतो हुवे तो तार मिलतो आ जाइजो। मैं तार मिलतो संध्या रे ससुराल पूगो। सरला निकालो निकलियो हो, वा मोचां माथे पड़ी ही, थाक ने तोंत हुयगी ही। उणरी दशा देख कर म्हारी आंख्यां भरीज गई। कांई करां, म्हारा तो करम ही फूटोड़ा हा, जरे एड़ी मोदी पाळे पड़ी। दवाइयां करा करा मैं तो थाक गया, सरला री सास बोली। नित डॉक्टर आवे, 100 रुपया रोकड़ फीस धरावे। देखो, आ पीवण री दवाई 45 रुपयों री, ए गोलियों 4-4 रुपयों री, ए मादलिया 7-7 रुपयों रा, ने 13-13 रुपयों रा पांच इंजेक्शन लगाया है। डॉक्टर केवे 10 लगावो, मैं कह्यो कार आवेला तो पांच ही घणा। और ए दवाई री शीशियों और गोलियों रा पत्ता मने बतावती रही और बोलती रही। मैं कणी दवाई सामी देखतो, कणी सरला सामी और पाछी नीची धूण कर देतो। सरला री मां ई मिलण ने आई ही, थोड़ी ठीक हुया पाछी पुगाय देवांला के और सरला ने घरे लेर आया। म्हारे गांव री सुविधा मुजब दवा दारू करायो, संभाली करायो, संतावणी करायो कि पेट में आवे तो गाढ़ आवे। सरला हिरण फिरण लागी तो उणने पाछी ससुराल पुगाय दी। लाश बळती ही, साथे आयोड़ा कांधिया अठी उठी सूं लकड़ियां भेळी करने मोय नोखता हा। एक लंबा बांसड़ा सूं कपाळ क्रिया करीजी और लोटा सूं घी री धार छोड़ीजी। आग घी सूं औरूं तेज हुयगी और साथे ही तेज हुय गया म्हारे विचारों रा गोठ। आज सुबह उठ और मूंडो धोवतो ही हो के समाचार मिलिया, सरला री तबीयत ठीक कोनी। ठा नी किण काल करमां रो मूंडो देख्यो के उठतो एड़ा समाचार मिलिया। मैं जीप भाड़े करी, म्हारी लुगाई म्हारे साथे चाली। सरला री ससुराल पूगा तो सापो पड़ियोड़ो, चुपचाप, आवाज ही नी। बाबूजी री पड़ री गळाई, सगळा चम गूंगा। आंगणे सरला री लाश पड़ी ही, कोंबळ सूं ढंक्योड़ी। म्हारी लुगाई तो उणने देखने गळो फाड़ और बरड़ाट करण लागी और थोड़ी देर में अचेत हुयगी। सरला रा ससुर जी म्हारे कने आया और बोलिया, होणहार ने कुण टाळ सके, भगवान खोटी करी, पण मने ओ ठा नी हो के एड़ी हुय जायला। मैं कीं नी बोलियो। सुबह तो ये तो ठीक ही, कोई बात ही नी हुई। हाँ, थोड़ी नणद भोजई में खटपट हुई ही, तो यूं तो भेळा पड़िया ठाम ही खड़खड़ीजे है, इणमें कोई नवी बात थोड़ी है। और उण म्हारे सामी देखियो। मैं चुप ही रह्यो। ठा नी करे तो वा रसोई में पूगी और करे उणे घासील छोंटियो। मैं तो ज्यूं देखियो त्यूं बळती दिखी, उणे खुलासो करियो। हमें मने ठा पड़ियो के वा मरी कोनी, उणने मारी है, घासील छोंट ने बाळी है। अरे दुष्टों, कीड़ा पड़े थोरे डील में, चंडाळों, थोरा मूंडा देखण रो ही पाप लागे, मैं मन में सोचतो रह्यो। पुलिस आई, बयान लिया। सरला खुद कह्यो कि मने किणी बाळी कोनी, आपे बळगी हूँ। घासील निकालती ही के ढुळ गयो, स्टोव लगतो हो, आग पकड़ ली। उण आड़ी नजर सूं म्हारे सामी देखतो कह्यो। मैं तो चुपचाप ही रह्यो। हमें यूं है कि आप तो समझदार हो, होणहार तो हुयगी, हमें तो उण बात ने घोड़े ही नी पूग सके। वा गई है तो लारे दो ही निसाणियों छोड़ गई है, उणों ने पालना है, बड़ा करना है। बात बधावोला तो टाबर रोळ जावेला। और उण म्हारे हाथ माथे आपरो हाथ धर दियो। एक चितराम फिर गयो म्हारी आंख्यां आगे। सरला रा सास ससुर जेल में सड़ रिया है, नणद गळियां में भीख मांग रही है, साथे दोई नैना नैना टाबर है। मैं टाबरों सामी देखियो, अरे, ऐ तो सरला रा टाबर, भोणकी और भोणियो। नी, नी, और मैं जोर सूं ऊचके भरीज गयो। यूं कांई कळपो बेटी रा बापों, हिम्मत राखो, जो होयगी तो उणने छोड़ो और हमें तो भावी विचारो। मैं चाहूँ कि आप इण सगळी घटना ने सहज मन स्वीकारो। उण फेर म्हारे सामी टेढ़ी निजर सूं देखियो। मैं कीं केवणी चावतो हो, पण नी बोल सकियो। उण दोनूं टाबरियां ने म्हारे खने बुलाया, देख बेटा, नानोसा आया है, और टाबर म्हारे खोळे में आयर बैठ गया। अरे उठो सा, हमें चिता ही बुरी हुयगी, सब रवाने हुई रिया हो। किणी मने झकझोरियो, म्हारी तंद्रा टूटी। स्वामी खीरा धुकता हा, आग री लपटां निकळती ही। मैं आग स्वामी देखियो, मने लागियो आग में सरला ऊभी है, बींदणी बण्योड़ी, 16 सिंगार करियोड़ी, और चिल्ला चिल्लार के री है, वाह पापा वाह, चोखी करी आप तो, इण वास्ते मने अठे दीनी ही। ने आज थे ही उणा भेळा मिल गया, थे ही मान ली के मैं आप ही बळी हूँला, बयान दिया तो कांई हुयो? उण म्हारे सामी टाबरां ने ऊभा कर कह्यो कि के तो बयान दे दीजे कि आप ही बळी हूँ, नी तो इणों ने टूंपो देर थारे भेळा ही नोख देवांला। म्हारी ममता आड़े आयगी। कांई भरोसो इण दुष्टों रो? पण पापा, थे तो केवता हा नी कि पाणी रो पाणी रे ढाळ उतरसी। कितरा भोळा हा थे पापा। और मैं माथो पकड़ लियो। सरला, बेटी सरला, और मैं रोवण लाग्यो। 3-4 दिनों मने पकड़ियो, घरों लाया। थोड़ी ताळ पछे मैं और म्हारी लुगाई पाछा बाहर हो गया। जीप री आवाज सुण और म्हारी छोटी छोरी देवकी बारे आई। पापा आई गया, पापा आई गया। मैं जीप सूं उतरियो, देवकी स्वामी देखियो। पहले तो मने लाग्यो कि वा सरला है, पछे लाग्यो देवकी। मैं देवकी कोनी देखण लाग्यो, देखतो देखतो देवकी रो रूप बदलण लाग्यो। वा जो जवान हुयगी, नवा कपड़ा पैर और बींदणी बणगी और देखतो ही देखतो ऊंडा डील सूं आग री लपटों निकळण लागी, शरीर री चमड़ी बळण लागी, बळ बळ ने टपकण लागी। नी बेटी नी, मैं थने मरण नी देऊंला। और मैं देवकी ने बाथ में ले ली, काठी पकड़ ली, माथा माथे एक वालो दियो, अरे बेटी, अरे बेटी सरला, म्हारी बेटी। और मैं अचेत हुई गयो। उम्मीद है आपने म्हारी आ कहाणी पसंद आई वेला। म्हारी कहाणी ने लाइक करजो और मायड़ भाषा रे हेताळू सगळों ने इणने शेयर करजो और इण चैनल अंत सी लकीरों ने सब्सक्राइब करजो। धन्यवाद।